नमस्कार। हमें नरेंद्र मिश्र आप देखत हैं गोरखपुरिया भोजपुरिया के यूट्यूब चैनल पर कार्यक्रम बत कही। आज हमरे साथे बाटे हैं डॉक्टर जोखन पांडे। आप भारतीय विद्वत समिति गोरखपुर के महामंत्री बाटी, संस्कृत के विद्वान हैं और संस्कृत के प्रचार प्रसार और बचौले में आपन काफ़ी समय से लगल हैं। आज हमनी के भोजपुरी के बारे में बात कही जाए आपसे, उनकर आपन अनुभव जो संस्कृत के बारे में बा वो उनसे बतियावल जाए। तो नमस्कार जोखन जी। नमस्कार। आप ये बतावल जाए कि जैसे आप तो संस्कृत भाषा पे काम करते हैं, तो कैसन अनुभव बा आपके ओकरे काम कैले के? संस्कृत भारत के आत्मा है और संस्कृत भारत का प्राणवायु है। संस्कृत के बिना भारत का संकल्पना नहीं हो सकला जी। और पूरा काल में अगर देखल जा तो जितना ही भाषा निकलल बा, ये सब भाषा संस्कृत से ही निकलल बा। और राजा भोज के काल में संस्कृत जन जन के भाषा रहे। ओकरे पीछे कई कहानी बा। राजा भोज आज विलुप्त भइले के कगार पे बा संस्कृत। आज संस्कृत भारती जो संस्था बा 20 घंटे में संस्कृत बोलल सिखावेले। अरे वाह। और 10 दिन में यानी एक दिन में 2 घंटा अगर शिविर में उपस्थित हो जाए, ऑनलाइन के माध्यम से ऑफलाइन के माध्यम से हर विधि से संस्कृत के सिखौले कार्यक्रम चलाता। और 20 घंटे में जे नाई के स्कूल गइल बा, नाई पढ़ल लिखल बा, उहो संस्कृत बोल सकला। तो ऐसे हमन के भोजपुरियों खातिर कह सके न तब तक? बिल्कुल आप कह सके नहीं। भाषते इति भाषा, जो मुंह से बोला जाए, जो मुंह से बोलल जा, वही के भाषा कहल जाला। ठीक बात बा। भाषाभ्यास मुखे तरणाभ्यास जले। भाषा के अभ्यास खाली कॉपी किताब या कॉपी कलम लेके नहीं होला। भाषा का अभ्यास जब ले मुंह से नहीं बोलल जाई, अपने मन के अंदर के बात हम अधिक से अधिक भोजपुरी भाषा में व्यक्त कर सकेली। हाँ, ये पूर्विया लोग जो पूरब के अपने पूर्वांचल के रहे वाला सब मातृभाषा भोजपुरी, मातृभाषा भोजपुरी है। तो अपने मन के अंदर के उद्गार, अपने मन के बात जो ने कहल जाला सबसे सरल शब्द में, तो सरल शब्द में हम भोजपुरी में कह सकेली। वह प्रयास हमन के करते हैं कि लोग भोजपुरी बोलल कम से कम शुरू करें और नया पीढ़ी के बोलल सिखावें। संस्कृत के अगर लेके जैसे चर्चा भइल है जी, तो बहुत ऐसा शब्द भोजपुरी के बा कि जवन संस्कृत से ही मिलत जुलत बा। जैसे गांव में कहा जाला पंडोहा, लेकिन संस्कृत में ओकर नाम है पंडोलह। अच्छा। अब पंडोलह अपभ्रंश होकर के पंडोहा हो गई। गांव में 2 ठो मेहरारू जब आपस में झगड़ा करेली, विवाद करेली, तो अब दूसरे के पति के कहेली कि भतार, तोहार भतार। भतार तो भतार शब्द जो है भरता शब्द से बनल बा। और शुद्ध शब्द है संस्कृत में भरता, यानी जे भरण पोषण करला ओके भरता कहल जाला। अपभ्रंश भइल, भतार हो गई, तो वो भरता शब्द जो है भतार हो गई। हाँ, संस्कृत से सब भाषा निकल है तो असर तो रहबे करियो। यह नाते आप लोग भोजपुरी के विकास खातिर इतना बढ़िया प्रयास करत हैं, ये बहुत ही प्रशंसनीय बा। और ये प्रयास से जो हमार अगली पीढ़ी बा, भले वो पैंट शर्ट पहने, भले वो टाई लगावे, ठीक कहते हैं, भले वो इंजीनियर होखें, भले वो डॉक्टर होखें, चाहे वो किसाने की खेती करे वाला न होखें, जे के भी होखें, काम कोनो करे, लेकिन कम से कम अपने भाषा खातिर, अपने संस्कृति खातिर, काहे से कि हर देश का एक सांस्कृतिक भाषा होला। ठीक कहते हैं। वही तरह से अपने भोजपुरी समाज के जो पूर्वांचल के जो अपन समाज बा, एक सांस्कृतिक भाषा भोजपुरी है।
हाँ, अब एके लोग लोग बैकवर्ड समझे लगले हैं। अब आप देखें कि ई बीमारी खाली यहरे बा, काहे कि विदेशन में जौन भोजपुरी भाषी लोग हमें वो बड़ा शान से भोजपुरी बोले हैं। यहाँ के लोग सोचल हैं कि हम भोजपुरी बोल दे तो छोट हो जाए, तो यह हमन के प्रयास कैली, लेकिन बड़ा सहयोग लोगन के मिलल, बहुत अच्छा अच्छा लोग जुड़ल हैं, नहीं भोजपुरी बोलल हैं। आज आपसे ए लिए हमन के बात कैले के विचार भइल कि आपो वह काम करते हैं लेकिन संस्कृत खातिर करते हैं। तो हमन के राय तो लगभग एक बा, एक कई बा, उद्देश्य भी एक उद्देश्य भी एक बा। भारत के सांस्कृतिक पुनरुत्थान और भारत के जौन भारतीयता बा, जौन भारत के जौन मानबिंदु है, भारतस्य प्रतिष्ठे द्वे संस्कृतम संस्कृत तथा, भारत के प्रतिष्ठा संस्कृत और संस्कृत भाषा से बा। ठीक कहली। अगर ये दोनों अगर भारतीय संस्कृति से हटा दिहल जा तो भारत में बची का? कुंभ के मेला होला और कपारे पर गठरी रखले बिना निमंत्रण के लाखों लाखों लोग वहां इकट्ठा हो जाला, ये कहां से होला? सही बात। एकरे अंदर यही बात बा कि हर आदमी के अंदर अपने सभ्यता, अपने संस्कृति के बारे में वो आस्थावान बा। सभ्यता संस्कृति भाषा से जुड़ल बा। सही कहते हैं। आई भोजपुरी समाज जौन बा, कहीं भी आप देख लें, कहीं मेला, कहीं रेला, कहीं भी बड़ा कार्यक्रम कोनो ऐसा होई तो ये भोजपुरिया समाज सबसे पहले आगे रहेला। चाहे वो कुंभ के मेला होखे, चाहे अमावसा के मेला होखे, चाहे कहीं भी होखे, यह मध्यम वर्गीय परिवार यही सब के नाते अपन तीज त्योहार व्रत ये सब संरक्षित बा और सुरक्षित बा। ए नाते भोजपुरी के साथे साथे अपन सभ्यता, अपन संस्कृति के भी रक्षा हुई। ए नाते आप लोग जो काम करतानी बहुत ही प्रशंसनीय बा, बहुत ही सराहनीय बा। ये प्रयास के आगे और बढ़ावल जा। हम लोगन से जौन भी सहयोग हो सकी, हम लोगन भी पूरा सहयोग इनमें नहीं, सब सहयोग तो आप लोगों को मिला था, सबके सहयोग बहुत मिला था। बहुत बढ़िया बात भइल आज। और भाषा हमरे संस्कृति के, सभ्यता के जान होले, भाषा के बचौले के हमेशा प्रयास करे के चाहिए। बचावे खातिर होके बोले के पड़ी और बुलवावे के पड़ी। तो सबसे यह निवेदन बा हमार कि भोजपुरी भाषा बोली, चाहे संस्कृत अगर सीख सकी, बोल सकी तो संस्कृतो बोली। अच्छा जोखन जी, ये बताएं कि संस्कृत कब वो जन भाषा भी रहल बा का? बहुत बढ़िया प्रश्न कैली। संस्कृत भाषा जन भाषा पूरा काल में रहल बा जी। एक 2-3 प्रसंग एक उदाहरण बा। एक तो जब सीता जी के अपहरण भइल रहल और सीता जी अशोक वाटिका में जब रहली और जब रावण आके उनसे संवाद करे, उनसे बात करे, उस संस्कृत में बात करे। हनुमान जी जब गैला और ऊपर पेड़ पर जब रहले और वही समय में रावण पहुंचल और सीता जी के से बात कैलस। और जब रावण चल गई तो राम जी के जो संदेश लेके आयल रहना हनुमान जी, तो उनके बतावे खातिर सोचे लगल कि यदि वाचम प्रदास्यामि द्विजाति रेव जन्मना रावणम मन्यमाना माम सीता भीता भविष्यति। यदि हम सीता जी से अगर हम संस्कृत में बात करें तो सीता जी भयभीत हो जाई हैं। काहे कि रावणम मन्यमाना माम, हमके रावण समझ जाई हैं कि रावण आके संस्कृत में बोला था। तो हनुमान जी जो है वो समय के जोन पैसाची भाषा जोन रहल या जोन वहाँ के जोन स्थानीय जोन भाषा रहल, वो भाषा में बात कैले रहला। अच्छा। वही तरह से दूसरा उदाहरण बा, राजा भोज के काल में एक लकड़हारा लकड़ी के बोझ लेके जात रहल। राजा टहलत टहलत गैले तो उसे पूछले भारम बाधती। उत्तर देहलस भारम न बाधते राजन यथा बाधती बाधते। हे राजन, आपने जो है जो ये बाधती शब्द कहा है तो संस्कृत में रूप नहीं बनाला, बाधत। अच्छा, हाँ। बाधते रूप बनाला।
तो कहला से आप राजा होके इतना विद्वान होकर के आप बाधत शब्द का जितना प्रयोग कैली हैं, तो ये बाधत जितना हमके बाधा देता उतना ठीक ही बा। लकड़ी के बोझ हमके बाधा नहीं नहीं देता। देता। तो राजा के समय वो समय भी मने सामान्य लकड़हारा भी इतना संस्कृत जानत रहल। बहुत बढ़िया फिर प्रसंग बा। अपने राज्य में एक बेर उ पूछौले कि हमारे राज्य में ऐसा के बा कि जे पढ़ल लिखल ना होखे, जे संस्कृत न जानत होखे, तो लोग गए लोग एक जुलाहा के पकड़ के ले आइल हम्म, और उसे पूछना राजा कि तुमके कुछ संस्कृत आवला, कुछ जनले बाड़ा, कुछ जानल हो। हम्म, संस्कृत में बातचीत होत रहल। तो जुलाहा भी बहुत बढ़िया प्रसंग, बहुत लंबा श्लोक बा, लेकिन अंत में वो 3 शब्द कहलस, कवयामी, वयामी, यामी। हे राजन, आपका क्या आदेश है? हम्म, काव्यम करोमि यदि चारुतरम करोमि, यत्नात् करोमि यदि चारुतरम करोमि, हे साहसांक मणिमंडित पादपीठ, कवयामी, वयामी, यामी। कवयामी मैं कविता करूं, अच्छा। वयामी या कपड़ा बुनूं, फिर उसने व को हटा दिया, यामी बचा, यामी माने या मैं चला जाऊं। अच्छा। तो इतना एक सामान्य जो जुलाहा जो कपड़ा बिनने वाला था, वो इतनी अच्छी कविता कर लेता था, संस्कृत का श्लोक बना देता था। इसलिए यही खातिर ये सिद्ध होता कि संस्कृत भाषा पहले पूरा काल में लोक भाषा जन भाषा के रूप में रहल बा। धीरे धीरे समाज से जैसे भोजपुरी लुप्त हो चल जाता, अपने फैशन में लोग हिंदी खड़ी बोली सब बोलता, लेकिन भोजपुरी बोलने में समझौता कि जे भोजपुरी बोलब तो हम गंवार दिखाई दे। ठीक, सही बात भाई। तो ए नाते ये भाषा, भोजपुरी भाषा के समृद्धि खातिर आप लोगों का प्रयास बहुत प्रशंसनीय बा। जैसे संस्कृत में कहले बा, हम लोग जब सिखावल जाला तो बतावल जाला, पढ़ावत के पहला प्रश्न हम लोगों के यह होला कि मम नाम जोखनः भवतः नाम किम? मम नाम नरेंद्र। बहुत उत्तम। तो इसी तरह से छोटे छोटे वाक्य में अस्ति, नास्ति, प्रकाशः अस्ति, प्रकाशः नास्ति, तो इस तरह से छोटे छोटे वाक्य में शुरुआत करी जा सकल जाला। बहुत बढ़िया बात बतौली आप। अब हमन के बड़ा बढ़िया बात होत रहा है जोखन जी से। जोखन जी भी जैसे हमन के भोजपुरी खातिर प्रयास करते हैं कि लोग बोलें, लोग बुलवावें लोगन से। जैसे जोखन जी भी संस्कृत भाषा के लेके बहुत काम करते हैं। हमन के राह एक के बा, और आप सबसे यह अपील बा कि आप अपन भाषा न छोड़ी, ओके बोली। जैसे कहल जात रहल कि पहले सांपे के गोड़ होखे या मनुष्य के पूंछ रहे, लेकिन ओकर उपयोग ना ही भइल तो दोनों चीज लुप्त हो गई। वैसे भाषा के लुप्त होवे से बचाई, ओकर उपयोग करी। सबके बहुत बहुत धन्यवाद हमारी कार्यक्रम देखले खातिर। आप एके लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और एके भोजपुरी भाषा के आगे बढ़ोले में आपन सहयोग दें। नमस्कार। नमो नमः। नमस्कार। नमो नमः।